कहियो भेंट कराओ रे। जिला के बाटे हमर यार रंगदार हो। अच्छा। लेखा पीछे घूमेला हजार हो। कौन हरे सरवा? जे भी तेरन में सटी ऊ दुनिया से हटी जे दोसर में पिस्टल न चाही कोई। अरे सुन जहिया सन की हमरो माथा लस बिछाई होई। हाँ? मारब थानवे में घुस के ना बचाई कोई। अरे बाप रे। मारब जेलवे में घुस के ना बचाई कोई। अरे का बुझले रे? हाँ तो कुटा देबा। ना बचाई कोई। म्यूजिक बाय कुमार मारब जेलवे में घुस के ना बचाई कोई। जितना कूदेला सब हम छोड़ा दे। मारब गोली हम वही जे छितार दे। सारे के जान से मार दे रे। नेता अभिनेता के ओकर हाथ हो। तोरा जैसन गुंडा के रखेला साथ हो। तोहर नकली औकात जब छोड़े लगी हाथ हॉस्पिटल में नाही दवाई होई। जहिया सन की हमरो माथा लफ्ज बिछाई होई। मारब थानवे में घुस के ना बचाई कोई। मारब जेलवे में घुस के ना बचाई कोई। मारब थानवे में घुस के ना बचाई कोई। भले उले ले वो पावर के सहारा। हिल जाई सिस्टम जब पद सारा। अरे सब अपने बारे। हाथे जहिया ओकरा से हुरा जइबो। कहतानी जहिया पकड़ा जइबो। मारे लगे दौड़ा के जब घर में घुसा के भूत लेखा तोहर तो झाई होई। जहिया सन की हमरो माथा लफ्ज बिछाई होई। मारब थानवे में घेर के ना बचाई कोई। मारब जेलवे में घेर के ना बचाई कोई। प्रशासन तबा